बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। बात करबो बिलाईगढ़ के। प्रेमिका के घर मिले गए प्रेमी युवक ला प्रेमिका के परिवार वाला मन बंधक बना के रायपुर ले गइस, जिहां प्रेमी युवक के जम के पिटाई कर दिस। पिटाई करे के बाद जब हालत गंभीर होइस, त भटगांव के हॉस्पिटल म लाके छोड़ दिन। हालत नाजुक होए के कारण पीड़ित के इलाज बर रायपुर रिफर कर दिए गइस। दरअसल ये पूरा मामला बिलाईगढ़ थाना के अंतर्गत कैथा गांव के आय, जिहां 23 बछर के प्रेमी युवक हा गांव म ही रहे वाले युवती संग मया करत रहिस। प्रेमी युवती ह 16 जुलाई के रात 10 बजे अपन प्रेमिका ले मिले बर प्रेमिका के घर गए रहिस हे, जिहां प्रेमिका के परिवार वाला मन प्रेमी युवक ला प्रेमिका के संग देख के युवक के संग जम के मारपीट कर दिस। ओकर बाद ओला बंधक बना के रायपुर ले गइस, जिहां परिवार वाला मन प्रेमी युवक के संग फिर से बेदम पिटाई कर दिस, जिहां हालत गंभीर होए के बाद भटगांव हॉस्पिटल लाके छोड़ दिए गइस। जिहां प्रेमी के हालत नाजुक होए ले रायपुर हॉस्पिटल रिफर कर दिए गइस, जिहां एखर इलाज जारी हे। ये लड़के और लड़की के बीच में वो प्रेम प्रसंग था, काफ़ी दिन से चल रहा था। उस दिन घटना तारीख को भी लड़का उसके घर में गया था। परिजन देखने के बाद उसके साथ कुछ हाथापाई हुआ है, मारपीट हुई है। और उसके बाद वो लड़के से पूछताछ की परिवार वाले, मैं नहीं, लड़की से शादी कर लूँगा। इस वजह से उसको साथ लेके परिवार वाले रायपुर चले गए थे, वहाँ आर्य समाज में शादी करेंगे करके। वहाँ लेट हो गया तो फिर उसको वापस लेके आया भिलाईगढ़। वो भिलाईगढ़ लेके आए तो परिवार वाले देख लिए लड़के को, जगह जगह चोट है, तो रिपोर्ट दर्ज करा, रिपोर्ट लिख लिया। कौन सा पक्ष के परिवार वाले ले गए थे सर रायपुर में, और कौन लेकर आए वहाँ से उसको, लड़के को? वही, वो अपने जो लोग ले गए थे, वही लोग उसी गाड़ी में आ गए थे। नहीं सर, कोई उनसे दुश्मनी था या प्रेम प्रसंग जैसे आप बता रहे हैं, तो कौन लेकर के गए थे, कितने लोग थे वो लोग? लड़की के परिवार वाले थे, चार पांच लोग थे। जी। चार लोग, चार या पांच लोग। तो रायपुर से उसको कौन लेकर आया, लड़के को? वही लोग लेके आए। लड़की के परिवार वाले? हाँ, हाँ। सर, अगर उसकी हालत कैसा बताया जा रहा है, गंभीर बताया जा रहा है? और जगह जगह चोट है, इलाज चल रहा है उसका, लड़के का। सर, अभी तक उसमें किसी का गिरफ्तारी हुआ है? नहीं, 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 अभी नहीं। किन किन धाराओं के तहत कार्रवाई किया जा रहा है सर? उसके साथ है 363 है, 294, 323, 34 आईपीसी के तहत कार्रवाई की है।